भाभी, भाभी, बात सुण। भाभी, रुक जा भाभी, एक बार मेरी बात सुण ले। प्रेमलता, मेरे बीच में ना आ जाइए, जे घणी तंग करी तो बगा दूं इसे। ना! मत भगाओ इसे। भाभी, भाजै ना। भाभी, मेरी बात सुण। मत ना जा, मत ना। एक नहूं की जिंगड़ी, इसने के ठा रख्या तेरा? मैं इसने जिंदा ना राखूं, मन्ने चाहिए कोनी छोरी। क्यों ना चाहिए? अरे, तेरा बाळक है माँ के पेट में। मेरा बाळक जे छोरा होंदा ना, तो राजी राजी पालूं रे, पर या छोरी सै, मैं ना पालूं इसने। मेरी बात सुन। या बड़ी होके के काला मुंह करेगी मेरा। भाभी, उस घर तै बेटा आवै है और उस घर तै बेटी आवै है। मैं नहीं मानती जब। मैं तेरे पां पकड़ूं भाभी, मत ले, इसने मत मार। मत मार भाभी, मत मार। के चाहवै है? मैं इसने जिंदा छोड़ दूं? मैं न्यू चाहूँ, मैं न्यू चाहूँ। तू या मेरे तै दे दे, मैं पाल लूंगी, पर इसने मत ना मार, इसने के ठा रख्या? तन्ने दे दूं, ताकि सारी जिंदगी मेरे सामने रहे या। जब भी तू आओगी, झोला ठा के तेरे गैल आओगी या। ना भाभी, सारी जिंदगी इसकी शक्ल भी ना देखण दूं कती। चाहे तो एक बार भरोसा करके देख, मन्ने उस परमात्मा का नेम, या छोरी तेरी आंख्यां आगे कदे भी नहीं आओगी। पर भाभी, इसने मारो मत ना, रे एक नहूं की बूंद है या, इन्ने कुछ भी ना देख्या बेचारी ने, बकस दे इसकी जान ने। बस, जब भी तू घरे आओगी मेरे, इसने ले आओगी, पर मैं देख के राजी कोनी इसने। एक बात पक्की कर दियो तो दे दूंगी या छोरी। बोल भाभी, तेरी सारी शर्त मंजूर है मन्ने। इस छोरी ने कदे न्यू नहीं बताओगी कि मैं इसकी माँ हूँ। भूल के भी ना। इस छोरी ने मेरी देहली पे भी नहीं ले आओगी। कदे भी नहीं ले आऊं। कदे न्यू भी नहीं बताओगी कि तेरी माँ तन्ने मारे थी। भाभी, तेरे सारे कहण पुगा दूंगी। तू न्यू कहेगी ना, अक तू भी मेरी देहली पर मत ना आइए, मैं सारी जिंदगी तेरी देहली पर भी नहीं ना, तू आइए, पर इस छोरी ने नहीं लाइए। कोनी बस। तेरे मेरे सिवा किसे ने न्यू नहीं बेरा पट्टेगा यार। देख लेना तो एक ना! ना! नहीं, मैं दे दे। हाँ? चली जा, पर ध्यान राखिए जो मन्ने बात कही है, नहीं तो देख ले, कोडे ने लेके आ जाइए उसे दिन। ना, ना भाभी। चली जा। ना भाभी, एक माँ इसी क्यूकर हो सके है रे? यो पाणी, अरे ये छोरी, एक मिनट में चले जाते। भाभी, जिंदगी में कदे शक्ल भी कोनी देखण दूं मेरी बेटी की तन्ने। मैं पालूंगी, पढ़ाऊंगी, लिखाऊंगी, इस काबिल बनाऊंगी इसने, अक एक दिन तू शर्मिंदा होगी, अक काश या बेटी तू मन्ने ना देती। एक दिन जरूर पछतावा होगा तेरा, अक काश मेरी बेटी मेरे धोरे ना जाती। भाभी, भाभी, तन्ने गुनाह करया है बहुत बड़ा। बस, बस ना रोवे, मैं हूँ तेरी माँ, कदे अपने तै दूर ना होण दूं तन्ने मैं, कदे भी नहीं। इस टिंगरी का भी रोज का काम हो गया, मैं कितने आड़े खाए जाऊं, पर या मेरी एक कोन सुणे। चाल पड़ी ना, इब देख कौन माने। माए। हाँ। एक बार टिप्पण पकड़ा के आ, देख ले, रोज के काम हो गए, रोज टिप्पण ले जाण की टाला कर दे है, और मैं रोज इसके आड़े खाए जाऊं। बेबे, इसने मेरे खून पी लिए, मैं के करूं? हाँ। यो टिप्पण बेबे, आए, रोज या बात कहनी पड़ेगी के? इन्हें ले जाया कर बेबे, तन्ने भूख कोन लागती? लागे है माँ। फिर? फिर मैं न्यू सोचूं एक बर्गर खा लूं। देख ले, बर्गर की खाई हो। फिर तू न्यू सोचे रोज तू माँ पे तेरे कान खिंचवावे, समझी? हाँ। देख ले भाई रे। कोई जांदा हो ना, किलकी नहीं मारया करे। ठीक सै, न्यू कहनी चाहिए, जाओ आराम तै भाई सुन डाल, थम तो रोकोगे पहला। सारा दिन मेरी बेटी भूखी मर जाएगी, चुंदी आंख्यां आली। माँ, धूप कितनी पड़न लाग रही है, कोन्या खुलती आँख। मेरी बात सुन। या धूप है ना, अगर इसतै बचना तो टाइम तै जाया कर, यो टिफिन लेके जाया कर, समझी? तमन्ना। रसोई में तैयार पावै है तन्नै, गाल ले। अरे रुक जा ना मना, मना। चाल नै, लेट कर देगी माँ, और किमे कोन्या, माँ का ये काम है, रोज के काम करेगी। जूस पी लिए। जान कोन देना। जूस पी लिए 50 रुपया का, अच्छा मैं दे दूंगी। ठीक सै, तो पी लूंगी। जूस पी लिए और थारे भाई गेल्या टाइम तै आ जियो, ये बात कहनी है। हम आप आ जावांगे। और कॉलेज जाके माँ के धोरे एक फोन जरूर करना है। ओहो। हाँ, पहुंच के ना। ठीक सै। आराम से जा। ना माँ, कोन जावां आराम तै, हम तो न्यू ही जावांगे। मैं यो खाऊंगी, परांठा पूरा खा खाऊंगी। हाँ, परांठा खा खाणा, बर्गर खवा है इब्बी। देख ले, बर्गर खा खाओगी बिया, हैं? माँ, उसका रोज का यो ही बात है, कदे वा बर्गर का नाम ले, कदे वा चाउमीन का, लेकिन जो थम उसतै रोज धमका के टिफिन दो ना, वो पूरा खत्म करके आवै है। के बेरा आप खा का आवै है, कुत्त्यां नै गेर का आवै है। सुन, तू यो काम बेटी तू कर दिया कर, तड़के ये रोटी बणा ना, इसका टिफिन तैयार हो, इसके बैग में घाल दिया कर। हाँ, या सही बात कही। हाँ। आगे तै न्यू ही करया करूंगी। चल। इब थम भी कुछ नाश्ता पाणी कर ल्यो, चाय पी ल्यो। और के, चाह कई आण होगी बहन। बेरा ना इस बहू नै। माए, उरै के करण लाग रहे हो थम तूड़ी आला में? अर मैं उड़ै रुक्के मारण लाई हूँ घर नै। मैं तो न्यू देखण आई थी, तू तूड़ी क्यूकर गेरै सै, सारा अड़ंग बड़ंगा खिंडा रख्या सै। माँ, यो पलड़े पड़्या, और तो कुछ ना पड़्या, और इसनै बाहर गेर आऊंगी। इन बातां छोड़ो, वो थारे तै एक बात करनी थी। गेर आऊंगी मैं आपे। बता क्या खातर आवे थी रुक्के मारदी, के बात सै? वो मैं न्यू कहूँ थी, मेरी मौसी का वो बिचला छोरा कोन के, उसकै छोरी हो रही है, और मेरी मौसी नै बड़ा ही प्रोग्राम कर राख्या है। प्रोग्राम के, जलवा पूजेगी, तो सारी छोरी बुला राखी है, तो मैं भी चली जाऊँ। और मैं न्यू सोचूं थी, अब पाँच टूम बनवा दियो, क्योंकि मेरी सारी भाणां नै उसकी टूम बनवा राखी छोरी की। मैं ना लेके जाऊंगी ना, तो थोड़ी सी हड़काई हो जाएगी अपनी। मैं तो न्यू कहूँ सूं, वा 1.5 लाख की भैंस ले आई थी ना, वा ज्यादा दूध देवे, वा ले जा चढ़ा के, और उसका दूध पीण नै हो जाएगी, और घर के कागज ले जा, उसका नाम करवा दिए, और इसतै महंगा तो और किमे सै कोनी अपने। माँ, कित टूम और कित घर और कित भैंस? सही कहूँ मैं, और के लेके जागी? माँ, किसी बावली बात करण लाग रहे हो? पांच टूमां में कौन सी भैंस आ जाएगी? और कौन सी मैं न्यू कहूँ भारी भारी टूम करवा दो? वो मेरा तो टोटा ना, यो घर ले जाएगी तो भी कोनी आवे, और सारा संदूक ठा के ले जाएगी तो भी कोनी आवे। पांच जोड़ियां तै के होता? पर मन्नै ये छोरियां के फंक्शन ना, ये अच्छे ना लागे। ये छोरियां के जलवे, दिसोटण, ये कौन करवाया करे? तो माँ, थारै के दिक्कत हो रही है? जब मेरी मौसी प्रोग्राम करवाण लाग रही है, छोरी उनकै हो रही है, जलवा वे पूजण लाग रहे, खर्चा वे लगा। फिर तू क्या करेगी जाके नै? तो सारी छोरी आऊंगी तो मैं भी चली जाऊंगी माँ। सारी छोरी तो कुआं में पड़ेगी, तभी पड़ेगी उनकै गेले। जोड़े तो लेके जाऊं हूँ। इस घर में ब्याह रखी है ना, तो इस घर तै बाहर की बात ना करे। तो इसमें नाटण वाली कौन सी बात होगी माँ? खामखा हड़काई करवाण लाग रहे हो थारी। ये मैं भी उनकै आगे न्यू ही नाम लूंगी कि मेरी सासू ना आण देती। और भी किमे क्या जाणै है? तो यार मन्नै डर लागे? कोनी माँ। ना, मन्नै डर लागे के? क्या करया करे, तो पर न्यू ना है कि कती रोक लाग जा। जा कह दे उन्नै, अक मेरी सासू नाटगी। अगली इतना मन तै बुलाण लाग रही है। तो मन्नै छोरियां तै नफरत सै। तो छोरी थम कोन के माँ, मैं मैं रपट खैंच के नै, जे मैं बीच में आई है तो। एक बार कह दिया, दो बार कह दिया, समझ में कोनी आंदी। एक तो पूछण लाग रही हूँ, ना पूछूंगी जी, फिर काल नू बरड़ाओ। कोनी जाणा किते भी। लाग रही है। अच्छा, ये आई है बड्डी बन के नै, आपे तैयार हो रही सै, ओ छोरा और तैयार कर रख्या होगा। आगी छोरियां फंक्शन पे। पूछ ल्यूं तो भी दिक्कत और ना पूछ ल्यूं तो भी दिक्कत है। सुणो के? हाँ। वो तो हमने तो हाँ कर दी और तैयारी भी करवा दी मेरी। वा थारी माँ नाटण लाग रही है कि कोनी जाणा। माँ तै किसने बता दी कि तू जलवा पै जा है? वो मन्नै ही पूछ ली जाके नै। और वही बात है, पूछणा तो चाहिए, घर में बड़े बूढ़े हों तो पूछ के जाणा चाहिए किते जाओ तो। माँ मेरे उल्टे गल में घलगी, अक कोन जाणा। फिर चली गई, बन गई बड़ी, फिर चली गई होगी। नाट्या था ना मैं, मखा किते जिक्रा करण की जरूरत कोनी, मैं आप ले जाऊंगा और आप ले आऊंगा। पर लुगाई के वो पेट में बात पचे कोनी। एक दो लुगाई तै भी कही होगी तन्नै, मैं जलवा पे जाऊं, छोरी का जलवा है। थम भी आडी आडी बात करण लाग रहे हो, इब बिना बताए चले जाती तो आंधी हो आ रही हो, घमासान युद्ध हो आ रहा है। क्यों? अरे इब कम से कम नू तो कहण लाग रही है कि कोनी जाणा, मना तो लेवांगे। मनाण देवी सै, ना मानना है, क्या भी कोनी मानना है। तो मेरा बाप पे ना मानी, तेरे पै कड़ै मान जाएगी। नू थोड़ी ना होया करे, उड़ै सारे रिश्तेदार आवेंगे, मैं ना जाऊंगी तो नू हो जाएगी, वा छोरी ना अरे तो जाण के नाट्या कौन था? मैं तेरी नू कही थी ना कि तू तैयारी कर ले, मैं लेके चलूंगा और मैं ले आऊंगा। तन्नै बोर्ड लगा के ल्याणा जरूरी है कि मैं जलवा में जाएगी, जलवा में जाऊंगी? तो घर तै जावांगी बैग ठा के, जब ना पूछेगी। वो मेरा काम सै, मैं के कहूंगा के नहीं। हाँ, आंदी मैं यार, मेरे तै पूछा, थारे तै कोन पूछा। फिर तू लेके गई है बिना बताए। अरे मेरा काम था, मैं के झूठ बोल के जाऊं, साच बोल के जाऊं? का छोरी का जलवा पर कोन जाणा? कल म्हारा बालक हो गया, भगवान ने तो छोरी दे दी, अर फेर म्हारा कौन आओगा? नू थोड़ी ना होया करे रिश्तेदार में भाई, किते दुख आ जा, तकलीफ आ जा, खुशी हो आ जा, उकड़े जावे कोना। अरे तो फिर वो माँ तो नाटी होगी। नाटी होगी। हैं? माँ नाटगी ना तो सारा घर ही नाट गया। कौन नाट गया ना? कोई ऊपर बढ़ के जाओ तो ना जीण देगी फिर। रहने दे, फिर टाल कर दे, सारे रिश्तेदार जाए लिए। तू नाटण लाग रही रे, तू किसे बड़ कोन पड़न देंदी। माँ तै पूछ के कोन, जाणा चाहिए, जाणा चाहिए अर जाणा चाहिए, तेरे तो समझ में कोनी आंदी। तो वो मोटर पे पटा चढ़ा रहा है, पट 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 लाग रही। मैं कहूँ हूँ ना, ये चोंच ने बंद राख्या करे। कोई काम है ना, बिना बताए भी करण का हो सै। सारे ढोल पिट्या तो काम कोनी बण्या करे। तुम भी बिना बताए पूछ। और मेरा काम सै, मैं कमाण लाग रहा, मैं बनवा दूंगा। नू थोड़ी ना घर ना बैठा हूँ, कमांदा नहीं हो तो फिर भी इनका मुंह कान देखणा पड़े। एक बार पूछ तो ल्यो माँ। अरे पूछ राखी सै, माँ नू को कती टाल करवाओगी तू? इब मैं किते और का तो नाम ले लूंगा, पर ना, ये तो माँ तै मैं और पूछ आऊं, कती जाबक बंद। मेरे ते गलती होगी, मैं टिफिन भी आड़े धर दिया। फोन किसका? भाई का? हेलो। हेलो बेबे, राम राम। राम राम भाई। ठीक सै? हाँ, बढ़िया भाई। हाँ, ठीक सां भाई हम भी। अच्छा, सुणा भाई। बस के सुणाऊं बेबे, तो भूल गया हमने। देख तेरी भाभी की यार, तेरी छोटी सी बात पर रोला होया, अर तू तो घणी नाराज होगी, भाई नै भूल गई। ना रे भाई, कोई भूलण की चीज हो है रे, इसी बात क्यों करे है चंद्रपाल? हाँ बेबे, ना भूला हर ने, तो देख तने कै साल हो गए, कदे तो घरां आवा रे, तू तो फोन भी कोन करती, फोन भी मैं ही करूँ सूं। भाई, न्यू कहा करे बड्डे स्याणे, मार दे ना तो उसका घा भर जाया करे। अर तन्ने बेरा है, तेरी बहू की सीख सै, बोल के घणे लाग्या करे। इसते बढ़िया तो दो चार रैपटे पे पाड़ दे मेरे। बेबे, बात तेरी सारी ठीक सै, तेरी भाभी तने बेरा सै, अर तू तो समझदार सै। ये छोटी छोटी बातां का है ना, तमने तो इसी गांठ मार ली, अक तू तो कती दूर होगी म्हारे तै। के करूँ चंद्रपाल, माँ बाप जाया पाछे भाई भाभी हो हैं, जो बेटी ना आण तै भी मतलब आसरा दिया करे। अर भाभी इस तरियां की बात करे है, उन छोरी ए पसंद कोन्या, ना उसने नणंद पसंद, ना उसने फूफस, अर ना उसने अपने, के मतलब होया? इसका मतलब तो यो हो गया, छोरी उसका जाओ ए ना। बेबे, तेरी सारी बात ठीक सै, फिर मैं तो याद करूँ सूं, मेरे खातर तो आ जाया करे। भाई, तेरे खातर मेरे दरवाजे हमेशा खुले हैं। तन्ने जब भी न्यू कमी महसूस हो ना, आज मेरी भाण तै मिलण का जी कर रहा है, तो आ जाइए। अर भाई, उड़ै बुलाण ताई मेरे ऊपर जोर ना देवे। मैं समझ गया बेबे, अक तेरी भाभी ने कहेगी ना, इतना तू आओ कोनी, फिर तेरी भाभी कह दे ना, फिर तो आ जाएगी, वा फोन कर ले तो। हाँ, कोई ना चंद्रपाल, सोच लेंगे इस बारे में भी। देख, सब अपने अपने घर बसा रहे हैं भाई, अर मैं ना चाहती मेरे बाबत किसे के घर में राड़ जागे। कोई बात ना, भाण भाई का प्यार किसने बांट्या है? कोई यो बखत सही हो, बीत जाएगा भाई। कोई ना बेबे, तेरी सारी बात ठीक सै। अर देख, तेरे हम नू सोच ले गुनाहगार सां, हम मैं गलती भी मानू सूं। ना तू गलती क्यों माने है, अर ना मैं गलती मानण की उसते ही कह रखी। फिर भी भाई, कोई बात ना, तेरी भाण कती मौज में है, अर भाई ने और के चाह्या करे, उसकी बेबे मौज में रहो। मेरी ओड़ तै सीळी बाळ है थारे कन्या, चिंता ना करे तू। देख बेबे, याद तो म्हारा भी आवे सै, हैं, अक भाई म्हारा भी भाण सै, वा भी आवे, मिले, फिटे, कि म्हारी भाण ने देवां लत्ता चाळ, ये सबका मन करे सै। भाई, भाण लेण देण की भूखी ना होया करे, भाण तो बस प्यार प्रेम की भूखी होया करे। वो कहा करे ना, कौन किसे का और दाणा पाणी ले आवे, तो कोई किसे का जा ना तो दाणा पाणी लेकर जा अपना। कदे न्यू सोचता हो कि वो तीळ ताग्या तर, अपने नौवां की कमाई तो भाई घर बस्या करे हैं। ना, चलो ठीक सै बेबे, हैं, आ तेरी भाभी की बात कराऊंगा और फिर तन जरूर आणा पड़ेगा। ठीक सै भाई, देख लेंगे। ठीक सै बेबे, राम राम। आराम तै रहिए, हैं? हाँ, ठीक है बेबे। ठीक सै बीरा, राम राम। राम राम बेबे। तू तो बुला कर राजी है, और तेरे तै मिलण ने भी जी करे है, पर के करूं, तेरी बहू की सारी बात याद आ जा, के के कही है। अरे जो आदमी छोड़े ना था। के कह थी? कह थी के, राजी खुशी की कह थी। अर तन्नै दे थी उलाहणा, सारे कर्म तेरे सै करोड़े। मन्नै इसा के कह दिया? आई का आदर मान कोनी राख्या उसका? कदे बुलाई है तो खाली हाथ भेजी है के? अरे खाली हाथ तो कोनी भेजी। और के कर दिया? फिर बोली में तो मिठास होणा चाहिए, नू कहा करै सै, गुड़ नहीं दे, गुड़ वर्गी बात कह दे। अर तू मारै ताने। ओहो, ताने मारण नै उसके सेल मार दिए। तन्नै चाल्लै आडे खुट्टे ठोकणे। मैं न्यू कहा था रिंगटी होई सै, जापे पै ना बुलावै, फेर ना मेरी भाण नै बुला ल्यूं, सब किमे करके जागी। वो छोरा हो रे तो जापे पै बुलावां ए, आच्छी लाग्गै, किमे देवां लेवां ए। देख, तेरी सोच देख। अरे छोरा छोरी में क्यों फर्क करण लाग रही सै? मन्नै को आच्छी वो 9 महीने छोरा पेट में रह, वो 9 महीने छोरी पेट में रह, वो जापा छोरे का, वो छोरी का होवै। अच्छा, फिर छोरा होवै जिब गाल में थाली क्यों बजाया करै, छोरी हो जिद क्यों नहीं बजांदे लोग? वो तेरे बरग्यां की सोच सै, जिद छोरा हो जिद थाली बजावैं सै अर छोरी हो जिद ठेकरा बजावैं सै। तेरे समझ में ना आवै या बात। मेरे सारी समझ में आवै है, मेरे तै ज्ञान देण की जरूरत ना है, मन्नै मेरा आला ज्ञान बथेरा। हाँ, तू तो बहुत बड़ी ज्ञानण सै ना। अर मैं मेरी भाण तै बात करण लाग रह्या, तू बात कर ले तो तेरा के बिगड़ै है? टेम आवैगा जब आप बात कर ल्यूंगी, आप बुला ल्यूंगी। यो घर बथेरा बड़ा सै, कर जाएगी किमे छड़दम करेगी तो। हाँ, कद आवैगा वो टेम? जे छळिया में जा लेगी, जे टेम आवैगा। ठीक सै, फिर मेरी मुंहकाण आ जाएगी। मुंहकाण आ जाएगी। फिर आड़ै आवैगी अर जावैगी, कोई रोकणिया ना कोई नाटणिया। बस ये बात करी जाइए ना, नू कोनी कह अक तम ठीक कहो सो, ले बात कर ल्यूं, बुला ल्यूं। एक बात सै स्याणा, मैं ब्याही आ री सूं, मोल की ना ले रखी। एक बेबे का फोन के आ गया, मन्नै तो तळण नै हो रह्या सै। अरे मोल कोनी, तन्नै तो नाथ घाल राखी सै, काम इसे करै तू। शुक्र सै नाथ घाल राखी है, फांसी कोनी घाली, ना मरे हो लटक के नै। ये काम करी गई ना तो एक दिन फांसी भी घाल देगी। तावळ करो, पैंडा छुटैगा। देख किस तरह बोलण लाग रही सै। मैं न्यू कहूँ सूं लुगाई, तेरे जी में तै इसा हो, तेरे दो चार डोगे फटकारूं। हाथ लगा के देख। हाथ लगा के म्हारा देख। गाम तै लेके तेरे घर ताईं लंगारा ना टूटैगा, बेरा पड़ जाएगा, बसंत होर कै भाई सैं। हाँ, सब आपकी भाण बेटियां नै बुलावैं सैं, बात करैं सैं, राजी हों सैं। फिर मैं तेरे माथे में तोड़ी पड़ै सै। मैं नाटूं सूं उसनै, आ जाएगी वा। आ जाएगी। कदे बात करै मुंह तै? पर आवैगी न्यू, जुकर मैं कहूँ। हाँ, तू किस तरह कहेगी? हाँ, अपनी मर्जी तै ना आवै। हाँ, तू बुला ल्यूंगी मैं, आप टेम आवैगा जिद, मेरे गेल माथा ना मारै। पर नोट लिखवाया, एफिडेविट? हाँ, लिखवाऊंगी। साइन करके जिद आवैगी। लिखवा रखे सै, बुला ले ना फेर। जा काम कर ले, क्यों दिमाग खराब करण लाग रही है? तेरे दिमाग सै। इस ढाल की तो बात करण में दो दे ले, इसके बात करण में स्वाद कोनी। इसके के भाण बेटी आवैं थी, बेकार घर का नाश कर राख्या सै। ये कौन सोचै? ले बेबे आरजू, पिया एक कप चा। देख तन्नै घेर में जाके दिखाऊंगी फिर। सारा काम पड़्या है आज तो। एक कप में के अपना सरै है? बेबे, ए आरजू, इस तै बड्डा कप कोन्या अपणै? माँ, कप तो मैं इस तै बड्डा भी ल्याऊं, फिर मन्नै बेरा ना, जब वो भर के दे दूंगी तो थम उसनै भी सुलटा द्योगी। दूध तो मैं लेंती कोन्या, एक घुटिया चाय पीऊं सूं, और बता के करूं? थारे तै ऊपर थोड़ी ना माँ दूध अर चाय, थारा जो जी करै वो पियो। माँ, आज मामा का फोन आया था थारे धोरै, बात करो थे, तो माँ क्यों कोन जाते थे उठै? ए कुछ ना, तन्नै बेरा है, तेरी मामी का सुभाव थोड़ा इसा ए है, अर वा बेरा ना किसी है बेबे। अच्छा, एक बात बताओ, चलो मैं मान ल्यूँ हूँ कि मामी का स्वभाव खराब है, इस मारे आप ना जाते, तो माँ, म्हारा ब्याह में भात नौतण क्यों ना गया? अर इब काल नै आगे चाल के तमन्ना का रिश्ता करोगे, छोरा देखांगे, तो उठै मामा की भी जरूरत पड़ेगी, मामी की भी पड़ेगी, अर भात नौतण भी जाओगे, अर उन्नै आणा भी पड़ेगा, सारी चीज होंगी माँ। आरजू, मैं कुछ भी करूंगी, पर मैं भात नौतण नहीं जाऊंगी। माँ, न्यू कह्या करैं, छोरा का ब्याह में बेशक भात ही ना हो, कोई बड़ी बात कोनी होंदी, पर छोरी का ब्याह में देहल पे जरूर आके चढ़ना चाहिए। अर माँ, एक बात बताओ ना, अगर थम एक बार ना गई तो कोई बात कोनी, मामा के फोन आण लाग रहे। अरे भतेरी इसी भाण हो हैं जिनकै भाभी होती कोन्या तो के भाइयां के सारा गाम कोन जांदी? बेबे, होती होंगी वे बाण, जो जाती होंगी कि ना जाती होंगी, मन्नै किसे का ना बेरा। हाँ, बाकी मैं तो देख जाऊँ कोन्या, चाहे तू इस बात नै कितनी ए बधा ले अर कितनी ए घटा ले, मेरे मन में जो है ना, वो सै। अर मैं जरूरी भी ना समझती अक सारी बात तू मेरे तै पूछै। बस इस बारे में। और तू तेरा जी करै ना, मेरे तै वा बात पूछ्या कर, पर तेरे मामा के जाण का ना तै जिक्रा करया कर, अर ना मेरे तै कुछ बूझ्या कर। ठीक सै माँ, कोनी करूँ। बाकी मैं एक बहू हूँ अर मेरी सासू जीवै है, अगर काल नै मेरी भाभी नै मेरे तै कुछ कह दी, तो के मैं भी आगे चाल के इसा ही करूँ? जिस तरह या बेटी या बेटा जो देख्या करै ना, माँ जो करै वो ही करया करै, बहू भी उस्से पैड़ा चाल्या करै जिस पैड़ा सासू चालै। कप सीधा पकड़ लियो माँ। तन्ने के बेरा अर्जु, सारी बात बताण लागी ना, तो कई दिन लिकड़ जाएंगे। वा बीरबानी इसी है, अक किसे तै कोई मतलब कोन्या उसने। वा सिर्फ अपने बारे में सोचे है। आपा पोखी लुगाई जिसने कह्या करें ना, वा है। अर मैं ना चाहती अक मेरे उड़े जायां तै अर वा मेरे गलत बोले, मेरे भाई का खून जले। मैं इसी बाण कोन्या, मेरे भाई ने माड़ा सा भी दुखी देख कर राजी कोन्या मैं। भलाई इस समय है, मैं अपना घर में भली हूँ। डम डम करती चाले से, तने गाल भी ठा दी म्हारी। सुना के? के बात है? उड़ जाइए रे कबूतर, उड़ जाइए। उड़या? अरे कबूतर तो उड़ गया, तू कद उड़ेगी मेरे गेल्या? फिर बोल। के बात है? इसके अलावा तने किमे आंदा कोनी के? कोनी आंदा, तन्ने आवे किमी? बाण बेटी देखी कोनी के तेरे घर में? कोनी। बाण तो मेरे भी से, लेकिन तेरी बात अलग से। बात सुन ले मेरी कान खोल के, बाप ही मर रहा है, भाई तो मेरा जीवे है, और तन्ने शर्म कोनी आंदी, गांव की गांव में ये काम करे तू? अरे गांव की गांव में छोड़ ने, घर तो मेरे गेल्या बसा ले। बता, इतना सोहना छोरा मिलेगा तने। मैं नू कहूँ तन्ने अगर इतना तासड़ा मारूंगी, खिल जाएगा खरबूजा साड़ा ही भाई। छो में क्यों आवे यार, मैं प्यार तै बात करण लाग रहा। सुन, तेरी इंस्टा आईडी बता दे ने। तू चल्या जा, राजी खुशी कहण लाग रही हूँ, ना आड़े गाम ने भेळा कर दूंगी मैं। गाम के तो कौन है, कोई ना देखता। अरे किसे ना बेरा पाटे, तो नंबर दे दे, नंबर तो दे। नू ना मानने, ले नंबर। द्यूं के? आ गया होगा समझ में कितने से? बाद में फेटूंगा तेरे ते। फेटेगा बाद में, बेकार का। कड़े ते पैदा हो जाए है इसी को बाद। के बात होगी है? बेरा ना माँ, तो सवेरे का जी दुखी सा पाण लाग रहा है, सवेरे की उल्टी लाग रही है। शुक्र से, हे बाबा श्याम जी महाराज, इब तो सुथरा दिन दिखाइए। बहुत दिन हो गए, कदे मेरा बेटा ही पैदा होया था, इब पोता होगा इस घर में। माँ, वो तो नॉर्मल सी है, कुछ खा पी लिया होगा, उस वजह ते उल्टी लाग रही होगी। थम सीधा भगवान ने समरण लाग रहे हो। ये बाल घाम में सफेद ना हो रे, उम्र घाल राखी टाट में 50 साल। मैं सारी समझूं सूं, तेरे दिन चढ़ रहे से। अर बात सुन ले, इब पोता होगा, मन्ने मतलब पोता ही चाहिए। माँ, या कौन सी बात होगी, अगर मन्ने पोता ही चाहिए? ये तो भगवान का हाथ में है ना, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, और मन्ने तो दोनों बराबर है माँ, चाहे कोई सी चीज हो जाइयो। ना तो मेरे छोरी, और ना मैं छोरी तेरे देख के राजी। छोरा होगा, मतलब छोरा ही होगा। तो छोरी पैदा होगी तो कित छोड़ आवांगे, किते रहवांगी वा घर में माँ? वो तो देखी जाएगी आगे के होगा, छोरी पैदा होगी तो। नू थोड़ी नू होया करे। ठीक से, इब तू बोझ ना ठाइए, अर माड़ी देख के पैर टेकिए बुआ। इतने दिन हो गए ब्याह ने, मसा सुथरा दिन दिया से मालिक ने। तबीयत खराब न्यू ना हो रही। फिर वो रोटी बनाने लाग रही थी, मैं बना ही दूँ हूँ, ले। बना लूँगी मैं, और तू बनाओ तो वो छात आला वो पंखा चला ले। ठीक से। हे भगवान, शुक्र से, इब तो पोता का मुंह दिखाइए। बतेरे दिन हो गए लोगां के बालक गली में देखदे, खेलदे न। अपना आंगन में किलकारी गूंजेगी। एक पोता हो जाएगा, एक बेटा हो जाएगा, एक तो दो हो जाएंगे, और मैं तन्ने को एक तो 21 हो। भाई, मैं हाथ जोड़ूं, मन्ने मजबूर ना करे, देख। बेबे, तू क्यां खातर हाथ जोड़े से? अर को मजबूर ना तू? एक बात बता, मेरी भाणजी कोनी के वा? उसका मैं भला कोन सोचूं के? बटेऊ जिंदा हुआ ने तो सौ बात थी, मैं कोन सोचूं अर वो आपे देख लिया। अर फिर इतने सिर पर आदमी से के, मन्ने भी सोचनी पड़े से मेरी भाण खातर। आदमी कोन्या तो सिर पर छोरा तो से, हैं? छोरा तो बालक से। ये आ गया दीपक भी। राम राम। राम राम बेटा, ठीक से ना? हाँ, ठीक सा, तम ठीक सो? हाँ, ठीक सा बेटा। कच्ची का आई थी? बस ये बात थोड़ी देर हुई। राम राम मामा जी। राम राम बेटा। के जिक्रा चाले था माँ? भाई। भाई न्यू कह है, अक तमन्ना का ब्याह करो तो छोरा देख रख्या हमने। हाँ, और फौजी से छोरा भी, सरकारी है। मामा, आज कुकर याद आगी म्हारी? बेटा, याद तो रोज आवे से, इसी बात कोनी, अक याद ना करदा हूँ, लेकिन आदमी की मजबूरी हो जा है, गृहस्थी आदमी ने काम भी घणे हो जा से। मामा, ना आने के बहाने सही है तो, ना तो काम सब का हो है, अर सब मामा भाणजे सब आवाजाही करे हैं, पर म्हारले मामा तो आवे ही कोनी। माँ, रोटी बना दे। हाँ, रोटी बना दे बेटी। बेटा, एक बात बताऊं, ब्याने करूं अर ने, तो मैं आड़े कोनी बैठे पाऊं अर फोन पे भी बात कर ल्यूं अर किम्मे कह द्यूं अर। कितने साल हो गए, एक फोन मिला है तमने, हैं? तने पूछी है, अरे भाणजा के हाल है? अरे तेरा बाबू जा पाछे के कुकर रहो सो, कुकर सहन करो हो, हैं? अरे बेटा, तू कोनी समझे मजबूरी, इब्बे बालक सै। ना भाई, समझ रहे हम मजबूरी तेरी। और म्हारे तो बेबे, तन्ने तो सारा बेरा सै, हैं? मेरे तो फिर इब या बात ना माननी पड़ेगी। कौन सी बात है? बात यह है, अपने भाणजी का रिश्ता है ना, वो तो देख के राख्या सै। तन्ने बेबे बात नू आना पड़ेगा। मामा, म्हारे तै बिना पूछे तमने रिश्ता देख लिया, कम तै कम म्हारे तै पूछो तो यार, तमन्ना खातर रिश्ता देखो सो, ना देखदा भाई। कोई बात ना बेटा, अपने तै बड्डा है और रिश्ता देख दिया, कोई बात ना, तू कहेगा उड़े कर लेंगे। अरे बेबे, रिश्ता भी इसा उसा ना देख्या, ये भी तो मेरे बेटा बेटी बरगे सै। बता, कोई दूर सै, ताम ही फर्क मानो हो, मैं फर्क कोनी मानदा कती भी। रिश्ते तै ही बात ठीक सै भाई, पर इब है ना, मेरा भात नौतण की फांसी ना देवे, मैं नहीं आ पाऊंगी। ना बेबे, या बात तो तन्ने माननी पड़ेगी। अर तू बात नूंदण नहीं आओगी ना, तो मैं भी आड़े रहूंगा, आड़े बैठा रहूंगा। इतने डिगूं कोनी, पाँव पकड़वा ले, चाहे हाथ जुड़वा ले मेरे पा, मर जाऊंगा, फिर या बात तन्ने माननी पड़ेगी। भाई, जो ना जी करता तो के करण जाऊंगी, न्यू बता। हमेशा जाया भी उड़े करे, जड़े न्यू मन मानता हो कि हाँ, वा जगह तेरे खातर ठीक सै। तेरे मामा ने समझावे ना, क्यां तै ना समझणा चाहता? मामा, मेरी बरियां गई ना माँ, अर तमन्ना की बरियां जान है, ठीक सै? हमने म्हारा हालत पे छोड़ दे, ठीक सै? ठीक सै, तो छोड़ दिए बेटा, तो नू कर लियो, मेरे लकड़ियां का इंतजाम कर लियो, थारा मामा उरे मरेगा। ये कोई बात थोड़ी ना हो भाई। अच्छा चल ठीक सै, मरण मारण के देख जिक्रे करा मन्ना, मैं तो आपे सब किमे खोए बैठी हूँ। देख लेंगे, भात का टेम तो आ लेण दे, आ जाएंगी भात नौतण भी। माँ, के कहण लाग रही सै तू यो? भाई, दिक्कत है ना, तेरी मामी तै है, तेरे मामा तै कोई दिक्कत कोनी मन्ने। अगर यो मेरे बारणा आया है और इतना मन्ने कहण लाग रहा है तो मैं भी मजबूर हूँ। बेबे, मन्ने तेरे तै या आस थी, अगर मेरी भाण सै, नाटै नहीं गी। बस, ये मेरा जी राजी हो गया। देख, लोगां की भाण आवै सै न, देखूं सूं न, मेरा घणा ही जी बळै सै, अक मेरी भी भाण आवै, हैं? चल ठीक सै, इब रोटी पाणी खा ले और फिर आराम तै घरां जाइए। हाँ, तो कोई क्या, रोटी पाणी खा के सुथरी ढाल जांगा। और बेबे, और ब्याह की उसकी किम्मी चिंता ना मानिए। चिंता क्यों करूँ? मैं सूं, बस न्यू सोच ले, क्यां की फिक्र नहीं तन्ने। मेरी बेटी का करण में है ना भाई, भगवान ने मेरा अच्छा बेटा दे रखा है। मैं ना चाहती अक इस मामले में मैं किसी की चवन्नी भी बरतूं। बस ठीक सै, थारा आदर मान तै आ जांगी, तो मेरा आदर मान राखो थारी मर्जी, ना राखो थारी मर्जी, पर ब्याह मैं है ना, मैं अपने हिसाब तै करूंगी। बेबे, तू जिस तरह करेगी ना, उस तरह करिए, बस तू भात नूंदण आ जाइए, हैं, अर हम तेरा भात भरण आवांगे, बस सब किमे आ जाएगा उसमें। चलो, चलो। रोटी बन गई थी, बोलना नहीं। आ जा बेबे, यो ठीक काम कर दिया तन्ने। माँ। हाँ। दीपक भाई नू कहा था, मेरा मामा आया था। हाँ, आया था बेटी तेरा मामा। फिर मेरे रिश्ते की बात? हाँ बेटी, बतावै है कोई रिश्ता, खोजण लाग रहा है छोरा। माँ, मन्ने तो इब ब्याह ही ना करना, और जे रिश्ता करना ही है तो थम देखोगे, मामा थोड़ी करवाओगा। कोई बात ना बेटी, रिश्तेदार देख दिया करें, और वो तो म्हारी मर्जी है, करांगे कि ना करांगे। बाकी तेरा मामा गलत ना देखे, अच्छा ही देखेगा। तो माँ, इब मन्ने ना करना। बेटी, देख, मैं तेरी सारी बात मान लूंगी, पर जै यो रिश्ता वो देखै है ना, तो ठीक सै। क्यों? वो भी तो तेरा किमे लागै है। अरे, मैं तो एक माँ हूँ, वो तो डबल माँ है। मामा में दो बै माँ आवै है। आवै तो है माँ, पर इब मेरी पढ़ाई भी पूरी ना हुई है, फिर के फायदा हुआ इतना पढ़ाण लिखाण का? जब थमने ब्याह ही करना था तो +2 करती ही कर देते। और ऊपर तै माँ, फिजिकल क्लियर हो रहा है मेरा, और वो फौज में लाग्योड़ा, बताओ थम। तो बेटी, वो कितै पाओगा और मैं कितै? सुन तो मेरी बात, इब कौन सा रिश्ता कर दिया, देख्या ही तो है। इब मेरी बेटी ने बढ़िया तरियां लाग लूग लेगी ना, जिब ब्यावांगे अर अगला तै खोल कर लेंगे इस बारे में। अक म्हारी छोरी नै पहले लागणा है नौकरी, फिर ब्याह करवाणा है। रहण दे माँ, कई चीज की नू कर लिया ना, या चीज नू करनी है, करनी है, तो वा हो के ही रहवै है। देख लिए जी, तू मेरा रिश्ता करके मानेगी, बेरा है मन्नै। कोन्या करूँ तमन्ना, ए बोली बेटी, बता। इसका तो इब टेंशन होगी, जुण तो मन्नै या इब भेज दी, पागल सी। ए कोन्या करूँ, मत ना मुँह सुजावे। इब इसनै मनाओ भाई। सुनो के? मैं तन्नै कहूँ हूँ, अगर भगवान है ना, म्हारे तो छोरी ही दे दे, क्योंकि वही बात है, देख, भगवान ने तो मेरा नणद दी, अर बुआ है, बुआ तो मैंने एक ही बार देखी थी, ब्याह में आई थी बस, दोबारा तो कदे आई ए ना है। तो मैं नू चाहूँ बस छोरी दे दे, पूरे रंग चा लगाऊंगी मैं तो अपनी, नई इतनी सुथरी सुथरी फिराक पहराया करूंगी रे। अरे चाहूँ तो मैं भी न्यू हूँ कि मेरा पहले छोरी होवे, क्यों मेरा भाण सै कोनी, बेटी तो हो जा कम से कम। अर वो कह्या करे, निर्भाग के होया करे छोरे, अर भागी के घरां आया करे छोरी। या बात तम ठीक कहो हो। और वही बात है, माँ तो मानो चाहे ना मानो, फिर भी मैं तो ना एक बड्डा प्रोग्राम करूंगी और पीलिया मंगवाऊंगी घर तै। रंग चा करांगे, वो बताण लाग रहा, लक्ष्मी घरां आओगी तो थोड़ी लक्ष्मी खर्च कर देंगे तो बिगड़े के है अपना, हैं? जब तो नहीं तो वाही बात है, बार त्योहार राखी। ओ माँ। माँ? बड़ी बात हो रही सै। कुछ ना, वो तो हाँ, बात तो मैं और आवे सै के तमने? और आवे है? के बात होगी माँ? मैं पूछूं सूं, ई छोरी हो जा, छोरी पे खर्चा कर द्या, छोरी का न्यू कर द्या, छोरी उस तै न्यारी की बात आवे के? तो माँ, छोरी के ऊपर तो पड़ा है। आ, तो काढ दिए मुंह में तै जबान, ये पसना काढ दिए। मन्नै इस तै बात करनी है। इस तै बात करनी की होती, मेरे तै बात करे। मैं भी चाहूँ मेरे छोरी हो जा। पर मैं तो कोनी चाहूँ, और ना इस घर में छोरी मैं होण दूं। क्यों माँ, तै के भगवान है, तै होण ना दे? बेरा ना के हो, छोरा हो, छोरी हो, पर मैं चाहूँ हूँ, तेरा चाहण ना चाहण तै किमे कोनी हो। मैं या चाहूँ कि मेरे घर ना छोरी होवे। अरे मैं तो इस बहू ने भी देख के राजी कोनी छोरी के रूप में, पर के करूं? तू जो था मेरा जाम रहा था, अर बहू लेनी जरूरी थी। मेरे घेटी में गुट्ठा दे दे रे, बहू लेने की जरूरत कोनी पड़े। बात सुन ले, छोरी होगी ना तो पहले मारूं छोरी ने और फिर तेरे दूं जापा में घेटी में गुट्ठा। जापा में? कौन सी बात होगी? कौन सी बात की हो मैं तेरे? बुआ। बुआ, राम राम। थम नू क्यूकर? बुआ, कड़े इस घर में कळ्या के घर में तै आगी। देख, राम राम। पिचासी तोड़ी पड़गी माथा में, ओड़ तो माथा भी कोनी जितनी तोड़ी पड़गी। वो माँ छोरियां तै नफरत करे ना, तो बुआ छोरी रहगी ना। ना, मैं तो न्यू पूछूं सूं, आज कुकर घर का राह पा गया? दाऊं पा गया, अर दाऊं आगी, बुआ का घर सै। माँ, तेरा पाछे है माँ, पहले बुआ का सै। अर माँ, पैर ठाके अगर दुश्मन भी घर ना आ जा ना, उसका भी न्यू अनादर ना करया करां, या तो फिर भी इस घर की बेटी है, तो इज्जत तै बोल ल्यो, चाह पाणी की तो पूछ ल्यो, फिर बता दियो जो बताणा है। ना, क्या ना, तो दुश्मन भी अच्छा कोन लागे अर घर का भी। बुआ, तो मैं नू कहूं सूं, मेरी माँ धोरै खड़ी ना हो, ना तो वही। हाँ, आ जाओ। गोत में रला है, ले जाओ बुआ ने भीतर। ए माँ। गोत में रला है, सागी मेरी बुआ सै। हाँ, तो फिर जिब्बे कहूँ हलवा बनवा दे तेरी बहू पे। पर मेरे आली बात ना याद राखिए। भूल ना जाइए। वो बाद में कर लियो बात, अड़ै घर नहीं रहूंगी, घर नहीं रहूंगी। चाय पानी बना दे। के माँ दांत गेर रही है, बतलाण लागी। दांत तो मैं इसे गेर दूंगी, अक चुगेड़े भी कोनी पावेंगे। पर या कुकर कदे इतनी सारी बात बता दे, इनका तो रहना पड़ेगा मने। चल। बेबे, बैठ जा। भाई। ठीक करया, बढ़िया करया, तू आ गई तो। आ तो गई। फिर? पर किसे का सुहान तो कोना बाबू। देख, निन्ना कुकर लीली पीली हो रही सै माँ। बैठ जाओ। जना खा गई बे बुआ ना तो। इस पे तेरी बुआ बोल रही सूं लीली पीली। अरे के बात है? सारी हाण सींग पनाई राखे सै, जक कोनी पड़े तने? किमे बात कोनी नी। फिर? ये तो बहाने छोरा। बहाने बनावे सै। बहाने तो या कह दी बाबू, मन्ने अर इसने यो जिक्रा कर दिया कि अपना छोरी हो जा तो बढ़िया हो। क्या खातर हो जा? ठाडू ना बोले ज्यादा। भाभी। न्यू कह देखे मेरे कानी कड़वी कड़वी। तू ही बिना सुधरी है के? मैं बिगड़ी कद थी? सुधार ले भाभी अपने आपे ना, बड्डी स्याणी हो रही है, इबके टींड लागेंगे, थोड़ा दिमाग लगा। अर ये के छोरा छोरी ला रखी है, हैं? जो घर में हो जाएगा ना, वो ही बढ़िया। अर पहलोठी की औलाद है, के बात होगी? तन्ने चंगा भला बेरा सै कि मैं छोरी ने देख के राजी कोनी, तो फिर क्यों गड़े मुर्दे उखेड़े है? हाँ, छोरी ने देख के राजी कोनी, तू भी किसे की छोरी होगी, तू भी किसे की भाण होगी, फिर म्हारे बत्ता ने। मैं छोरी हूँ तो सारी छोरी होण दूँ के? हाँ, सारी छोरी होण दे। ये छोरी ना हो तो देश किधर बसेगा? करे उल्टी बात। तेरे हाथ में है के? मैं, विधाता ने जो देणा होगा ना, वो देगा। ठीक सै। तो खत्म करना मेरे हाथ में सै। ईब है ना, वो बात ना है, भूल जा उन बातां ने। आगत में जो बोले। और किम्मे कोनी बुआ, मेरी माँ अच्छी भुंडी करवाओगी और किम्मे कोनी। मैं बताण लाग रह्या सूं। अरे गणेश। बाबू पे तो धरे कोन जा। भाई। अरे मैं धर दूं, 2 मिनट लागे, फिर मैं नू कहूं सूं, क्यों घर उजाड़्या? चंद्रपाल। उजड़ जाएगा, जो छोरी होगी, तड़कै नै घेटी में गूठा दे दिया, मेरा उजड़ेगा। या मानने कोनी, इसका तो बेरा कोनी के बावळ चढ़ रही सै। तो थमने के बेरा? भाभी, उघाड़े ना उघाड़े, बेरा तन्ने भी है अर बेरा मन्ने भी है। अर रही बात छोरी की, मेरी छोरी का रिश्ता मेरे भाई ने देख्या है। आज वा 22 साल की हो ली, कदे उलाहना कोनी आया है, ना गाल में तै अर ना गाम में तै। इब पुलिस के फार्म भर राखे हैं अर फिजिकल पाट गया, पुलिस में लाग जाएगी। छोरी के ना कर सकती, क्यों दांदा धर रही है छोरियां पे, हैं? तन्ने ज्ञान कोन्या, तन्ने घटी बधी का ए ज्ञान कोन्या। मन्ने लेना भी कोनी ज्ञान। माँ, या तो खुशी की बात है ना, तमने तो राजी और होना चाहिए। मना ले। थारी भाणजी पुलिस में लागेगी, वा भी छोरी है किसे की। ना क्या ना, घेटी में गूठे दवा दो सारे देश की छोरियां के, माँ पे तो। अर तू क्या हत रही माँ के धोरे खड़ी? जा, बुआ री चाह पानी बना, किमे बढ़िया चीज बना खाण पीण की। ठीक है, मैं कुछ मीठा आड़े बना दूँ। माथा में तोड़ी पड़ी रहेंगी। या तेरी माँ चाह पानी पीण दे इसके। पड़न दे ना बाबू। आंदी है, बैठी रह। लागी। किसे का मुंह में गूठा दियूं सूं। आज चाल भीतर। हाँ, नणदां नै देख के राजी होया करें भाभी। अरे यार, किसा मुंह करे सै देख। आ जा। बुआ, एक नंबर की बात बताई है, भगवान कसम, मैं नू कहूं सूं इसे बात खातर बाट देखां थे कि कद सी खुशखबरी सुनाओ बुआ आके। हाँ, ये भाई जी राजी हो गया। सच्ची बताऊं भाई, ब्याह के नाम तै भी ऊँ होगी, छोरी मुश्किल तै मनाई है। फिर मन्ने तो कह दी, मखा बेटी, इतने तू नहीं लाग लेगी ना। हे मालिक सच्चा, कद सी सुथरी खबर सुनाइए। हे भगवान, कोनी बाज्या। दोनों भाण भाई, हे मालिक सच्चा, घरां कोई भी कोनी, नहीं सारे जा रहे हैं। हेलो। हेलो। हाँ, हेमलता। भाभी। हाँ। बधाई हो। ओ पोता होया है ना? तेरै पोती होई है। हाँ। पोती होई है, पोती। भाभी, ए भाभी। जो मैं नहीं चाहूँ थी ना, वो आई बात होगी। जो मैं नहीं चाहूँ थी ना, वो आई बात होगी। आ जाण दे, उसनै घरे आ जाण दे, घरां तै क्यां नै बड़ जाण दूंगी। आज आ जाण दे उसे, आज नहीं तो तड़कै आ जाएगी, आज नहीं तो तड़कै आ जाएगी, तड़कै आ जाएगी, तड़कै आ जाएगी। अरे के हो रहा है, पागल हो रही सै के? क्यों कासणां नै फोड़न लाग रही है? तन्नै कोनी बेरा? हैं? मन्नै कोनी बेरा? के हो गया? असंग कोनी के? छोरी होगी, पर उसनै मैं घरां ना बड़न दूं। उसनै आ जाण दे, आंदे खत्म करूंगी, आंदे खत्म करूंगी। के कह सै? छोरी होगी? छोरी होगी। अरे तन्नै तो राजी होणा चाहिए, लक्ष्मी आई सै घर में। अरे एक बात और सुन ले स्याणी, पाणी सर के ऊपर का जा लिया सै। तन्नै सारे उघाड़ में उघाड़ना कोनी चाहूँ, अरे चुप हो जाइए। तू के सोचै मन्नै किसे बात का बेरा कोनी? मेरी बेबे गेल गेल क्यों हांडै सै? अरे, वो तन्नै छोरी फेंक आई, अर वो मेरी बेबे का भला मान, उसनै पाल पोस के नै पढ़ा लिखा के कामयाब कर दी। अरे, जित तो मैं सहन कर गया था, वो मेरी छोरी थी, ये बात मेरी पोती की सै। जै हाँ की ना भी कह दी ना, तो मैं भूल जा तू मेरी लुगाई सै। या घेटी नै तार दूंगा न्यारी, समझ गई? तू जा, तेरा काम कर। काम नहीं सै, सुन ले कान खोल के नै, कदे घणी बड़ी बण दियो। मैं न्यू कहूँ सूं, मेरा दिमाग खराब ना करो, ना तो के बेरा के तै के हो जाएगा। पर मैं अपणे हठ पै आगी ना, तो मैं एक तलाक तो छोरी नै घरां नहीं आण दूंगी। बता दी सै बात, मैं उसनै मार के छोड़ूंगी। अरे मान जा तू, बहुत घणे दिन हो गए तन्नै, हैं? मैं न्यू सोचूं था, अब तै मान जा, अब तै मान जा, हैं? लेकिन लुगाई मानै कोनी। उरे! मैं न्यू कहूं सूं, या चोंच नै बंद कर लिए, ना जी काढ दूंगा आंख्यां में कै। के समझ रही सै तू? मैं बोलदा कोनी, बोलदा कोनी, तू के समझै सै? अर डर रह्या सै? अरे मैं न्यू सोचूं घर बस्या रह जा, लेकिन तू घर उजाड़न पर तैयार हो रही सै। अर मैं उरे बैठा सूं, तू आज जबान काढ के देखिए, तेरे मैं के करूं सूं मैं। यो नशा में डोगा लेके जी काढ दूंगा, समझ जाइए ठाए। मैं अपणे हठ पै आगी नै, मन्नै मरणा मंजूर सै, पर मैं इस घर में छोरी नै आण दूं कोनी। आज तेरा हठ नहीं देखूंगा मैं, हैं? तू ही रहेगी इस घर में, के जाणे तू, हैं? ले। अर भूल जांगा, अर तू मेरी लुगाई सै, कोन चाहिए मन्नै इसी लुगाई। अर उरे बैठा सूं मैं, आण दे आज उन्नै, तन्नै देखूंगा आज मैं। वो तो इस चार आंगल की छोरी की बात करै, जब मैं अपणी नै मार दूं, छोड़ दूं, तो इसनै क्यां खात्तर छोड़ूं थी? भाभी, एक आवाज में सुण जा मन्नै, पर तू मानै कोनी है ना, रुक्के मारे जागी, सारा गाम नै न्यू सुणा देगी कि मेरी भाभी सुणती कोना मेरी। अच्छा ठीक सै, छोड़ इन बातां नै। माँ मामा कै गई है? हाँ, मामा कै जा रही है। के हो गया? तन्नै कोन बेरा था? बेरा तो था, पर घणा टाइम ना हो गया, अर माँ मन्नै भी ना लेके गई। तो तू जाके के करती मामा कै? इतनी बड़ी बड़ी छोरी मामे नाने कै जाया करै के बावली? भाभी, मन्नै माँ कद्दे भी ना लेके गई आज तक। तमन्ना, मेरे ब्याह नै इतने साल हो लिए, आज ताईं मन्नै माँ माम्या कै ना जाती देखी। अर तन्नै बेरा है, कुछ ना कुछ तो बात पावैगी, जो माँ खुद ए माम्या कै ना गई इतने साल तक। अर इब मामा आया था तेरे रिश्ते की बात करण खातर, उन्नै ना माँ मनाई है, उन्नै ना कुछ ऐसा करा है कि जिसतै माँ मन के ना गई है। ठीक सै ना, न्यू कहा करै, अक पीहर जी की ओड़ ना होया करै कदे भी। हाँ, तो मैं न्यू थोड़ी कहूँ हूँ क्यों गई है, मैं तो न्यू कहूँ हूँ आज गई थी या काल गई थी, कब्बे भी गई थी, कम से कम मन्नै लेकर चली जाती, मैं भी मिल आती, मैं भी देख आती घर परिवार गाँव। होगी तेरी बात पूरी? माँ तेरा रिश्ता खातर गई है। मामा नै जो छोरा बताया था ना, उसनै देखण, घर परिवार देखण खातर गई है, समझी? वो फौज में लाग्योड़ा? हाँ, वो फौज में लाग्योड़ा। वो न्यू कहै, माँ का गाम तो थोड़ी आगे पड़ै, अपणे उरै तै ज्यादा दूर पड़ै है, इस मारी माँ गई है। अर एक खुशी की बात और बता दूँ, वो तेरे मामा का छोरा कोन के, संदीप, उसकै छोरी होई सै आज। तो माँ न्यू कहवै थी, बेबे के बेरा उठै रुकणा भी पड़ जा, कोनी तो। क्यां की खुशी मनावां जब कदे मिले ना, जुले ना, देख्या ना। बात कोनी, इबकै माँ का फोन आवैगा ना, जब माँ तै पक्का या बात कहूंगी कि माँ चाहे तो आ जाओ और चाहे तमन्ना नै बुला ल्यो। ठीक सै? ठीक सै। होगी? और कुछ? ना, बस न्यू ए पूछै थी। जा तो एक बाल्टी पाणी ल्या, बस मैं थोड़ी खोदी कर दी। रहण दो ना, बारिश आ जाएगी, आपे गल जागा। ए, ऊपर तक भूंडा हो रहा है, देखिए के के हो गया है। के बात माँ, कती डूब ली, कती तेरा दया धर्म ना रह्या के? हैं? माँ, इसने बिच्चा मन्नी। मैं इसने टेटुआ मोस के उरे मार दूंगी। टेटुआ मोस के मैं भी मारना जानू हूँ, और वो भी तन्ने माँ। मैंने कही थी ना, भूंडली मत कुहाइए। इसी ना हो माँ, तू बेटा ने भी खो दे इस छोरी के चक्कर में। और या छोरी है ना मेरी खातर सब किमे है। और माँ है ना, मैं तेरी ढाल डूबना कोन चाहता। और मेरे ते तेरे ते? हाँ, मेरे ते झगड़न की जरूरत कोनी। तेरे ते झगड़न की? मेरा इस छोरी ते बड़ा दुश्मन कोई सै ही कोनी। और तेरे ते बड़ा दुश्मन मेरा इस धरती पे कोई नहीं है माँ। तै एक माँ नहीं, माँ का नाम पर कलंक है, धब्बा है तू। मैं तेरी कोख ते जन्म लिया है ना, मैं खुद ने गुनहगार मानू हूँ, तन्ने नहीं। अरे इसी भी माँ, इसने ना लेके जा, ना तो इतनी खराब माटी कर दूंगा माँ। क्यों तू गाम में थू थू करवाओ है, मैं तन्ने थाना में पकड़ाऊं और तन्ने उड़ै तेरी देही तोड़े पटिया गेली, ठीक नहीं लागेगा माँ, पहली बताऊं। और जब ना भी थाने में भेजी, तो मैं इस छोरी नै अर मेरी बहू नै लेके लिकड़ूं सूं, अर लेके लिकड़ूंगा बाबू नै भी, क्योंकि तू तो एकली रहण जोगी सै। अर दर दर की ठोकर खाओगी ना, जिब सब क्यां का ज्ञान हो जाएगा, इस छोरी का भी, बेटे का भी, अर धणी की इज्जत का भी, सब क्यां का ख्याल आ जाएगा तन्नै। अर मेरी छोरी होण दे, तेरा कोई कोनी, तेरा मन को कोई हक कोनी कि इस छोरी कै तू हाथ भी लगा दे। इतनी आच्छी ना है, इतनी सुच्ची ना है तू माँ। अरे शरमा ले, उस ऊपरले तै डर ले, मर के उड़ै जाणा है, जवाब देणा है। के जवाब देगी तू कि मैं छोरी मार के आ रही हूँ, हैं? अरे लुगाई जात होके लुगाई जात की दुश्मन है। माँ, जी तो इसा करै कि मैं तेरी घेटी नै भींच दूं, पर तू माँ रहगी, तू गंदी हो सकै, मैं नहीं। शर्म ल्या माँ, तू मेरी आंख्यां आगे चली जा, मन्नै दिखै ना, इसा जी करै तेरी घेटी तार दूं बस। बेटा, मेरी आंख्यां पै पट्टी बंध रही थी। पट्टी नहीं, तेरी आंखें कोनी, जो किमे देख ए नहीं सकती, वो आंखें कोनी होया करै। बस आप आपकी दिखै है। बस मैं तेरी छोरी अर तेरे बीच में ना आऊंगी, एक बार माफ कर दे। माफ? माफ तो तन्नै ऊपरला भी ना करै, मैं तो कड़ै करूं था। अरे शर्म देख, अरे देख, अरे इसनै ढंग तै यो जीवन में पां भी कोनी टेक्या है, अर तैं इन्नै मारण चाल पड़ी। तेरे ये हाथ कोनी कांपे के जो इन्नै जोड़न लाग रही है? मेरी गलती हो गई, मैं भूल गई थी कि सृष्टि रचण आली भी एक लुगाई ही थी। औरत बिना सृष्टि भी ना रची जा। बस मेरे न्यू होगी मन में कि बेटी होगी, कल नै बड़ी होगी, के बेरा कित काला मुंह करेगी। अर दुनिया में नए नए केस सुणो, तो इसतै पहलां माँ अपणी बेटी नै अपणे हाथां तै मार दे ना तो इतना दुख कोनी होवै। बस इसे बात तै डरूं थी, अक तड़के बेटी के बेरा किसा नाम रोशन करेगी या नाम डुबोवेगी। माँ, तू तेरी जगह सही है, तू गलत ना हुई, हैं? अरे गलत तो छोरे भी हो हैं, अर छोरे ही गलत हो हैं, छोरी नहीं। मान्या भाई, 100 में के 10 छोरी गलत हो जा, पर न्यू नहीं कि उन छोरियां की वजह तै सारी छोरियां पर लांछन लगा दे, सारी छोरियां के घेटी में गूठा दे दे। अरे या सरकार कह कह मरगी कि बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, पर तेरे समझ में ना आई माँ, हैं? अरे तू न्यू बड़ी तो कह दे है, जा कोटे में दाणे मिलै हैं, वा तेरे याद रह जा, सरकारी है भाई, छोड़ियो ना, तेरे न्यू याद ना रह कि सरकार नै न्यू भी कह राखी है, बेटियां की हिफाजत करो। अरे गाम गुआंढ की बेटी भी अपणी भाण बेटी हो सै, अरे या तो तेरे घर नै जन्म ले राख्या है, लक्ष्मी का रूप तारी है, अर तू इन्नै मारण चाल पड़ी। माँ, तन्नै के माफ करूं? माफ उस दिन करूंगा जिस दिन या छोरी तेरी गोदियां में खेलेगी, दादी दादी करेगी अर तू इसनै बेटी बेटी करेगी। उस दिन माफ खुद हो जाएगी। मैं कोई भगवान कोनी जो तन्नै माफ करूं। जा, इसकी माँ धोरै। यो के करण लाग रही थी मैं? एक माँ होके अर दूसरी माँ का दुख ना समझ्या। सही कह गया बेटा के सारी पांचों आंगली एक स्यार ना होवै। अर के करूं, दुनिया में दरिंदगी इतनी फैल गई कि बेटी की माँ बेटी पैदा करदे डरै। बेटा, एक और गुनाह करण तै बचा ली मैं, भला हो तेरा। भाभी, तू ब्याह में तो कोन्या आई, कम तै कम मेरी बेटी का पग फेरे में तो आई, इसमें बहुत खुशी है मेरी। अर बेटी, जिसी इज्जत आड़ै राखी ना मेरी, उसी आगे राखिए, कोई शिकायत का मौका ना दिए। चिंता ना करै माँ। और ड्यूटी के साथ साथ है ना, अपना घर भी अच्छे तरीका से संभालियो। तेरे सासू ससुरा न्यू नहीं लागना चाहिए अक बहू नौकरी लाग रही है, टेम पर उन्नै भी संभालिए, हैं? ठीक सै माँ। ठीक है बेटी। लाडो, राजी रहिए भाई। माँ, म्हारी छोरी तै संस्कार तन्नै बहुत बढ़िया दे राखे सै। ठीक सै। हाँ, कोई शिकायत कोनी देवे बेबे। तू चिंता करण लाग रही है बिना काम की। ले पाणी पुणी ना गेरिए बेटे के ऊपर, ठीक कोनी होंदा। और काला तेल तो गोड्डी में दे रहा है, वो ध्यान रख। हाँ, तू बता दे ना बेरा तो भी। ठीक सै भाई, ध्यान रखिए। बाय। ठीक सै बेटी, खुश रह। माँ, तो बर्तन वाला काम करवा आऊं जाके मैं। ठीक सै। चल बेटा, तू एकला के चालैगा, मैं भी चल लूँ। हाँ। भाभी, या वाए छोरी है, आगी होगी याद, आड़ै पढ़ी भी है, खूब बढ़िया तरियां रही भी है, इतनी सी भी कद्दे भी शिकायत ना आण दी, हमेशा म्हारा सिर है ना ऊंचा राख्या है। तेरी बेटी है ना। माफ कर दिए ननद, या बेटी आज तेरे आंगण तै विदा हुई है। जब मैं अपने पायां पै होंदी, तो मेरे आंगण तै विदा होंदी। तेरा मेरा ना होता, बात छोरी की है। छोरी रात नै उठ के कोनी खाती, छोरी का भी जी हो है, छोरी कई कुल्हाड़ा पाड़ा है। पहले बाप की इज्जत, फिर पति की इज्जत, फिर बाळकां की इज्जत। अरे उस बेचारी नै मिलना के है कि तन्नै मन्नै यो टेम देख ना राख्या। मैं तेरे तै हाथ जोड़ के कहूँ भाभी, अपणी पोती नै वही संस्कार दिए, बेटी गलत ना होती, कदे भी गलत नहीं होती। एक मुसर बेटा नालायक लिकड़ आया करे, पर बेटी कदे भी गलत ना होती भाभी, कदे भी।